रहिया रिश्ता सुञाणपला, रहिया रिश्ता सुञाणपला, बाक़ी कमुकार कोन्हे को। मरी तासीर मोहबत जी वई सो प्यार कोन्हे को। उहो वियो दौर जो धाड़ेल गोलियुनि सां लुटींदा हुआ, उहो वियो दौर जो धाड़ेल गोलियुनि सां लुटींदा हुआ। लुटण लाइ हाणे ॿियो डिग्री जहिड़ो हथियार कोन्हे को। ॾिहाड़नि खे मल्हाइण जी ज़रूरत आम थी वई आहे, ॾिहाड़नि खे मल्हाइण जी ज़रूरत आम थी वई आहे। सिवा तारीख़ कंहिं उहिदे रहियो किरदारु कोन्हे को। झंगनि शहरनि खां मस्जिद तक रुगो मक़तूल पिया ॾिसजनि, झंगनि शहरनि खां मस्जिद तक रुगो मक़तूल पिया ॾिसजनि। खाऊं था ख़ौफ़ थिए छा पल जो बे एतबार कोन्हे को। ग़लति खे छा ग़लति चइजे नसीहत ते निड़ी झलिजे, ग़लति खे छा ग़लति चइजे नसीहत ते निड़ी झलिजे। हिते त हूअं बे ॾोही सज़ा हक़दार कोन्हे को। चरिये खे बे हिते अदबनि चऊं नफ़्सियाती हामिन खां, चरिये खे बे हिते अदबनि चऊं नफ़्सियाती हामिन खां। आहिनि ॾाढा तवा साईं वाह अहिड़ो बीमार कोन्हे को। ॾिठमि जूटिन कंदे चमचा संदे ईमान जा दुश्मन, ॾिठमि जूटिन कंदे चमचा संदे ईमान जा दुश्मन। खणी था मुड़ुस साबित कनि त ॿियो होशियार कोन्हे को। सिवा लालच माण्हू मुर्की ॻाल्हाइण ऐब था सम्झनि, सिवा लालच माण्हू मुर्की ॻाल्हाइण ऐब था सम्झनि। हयाती हूंदे को कंहिंजे क़दुर लाइ तयारु कोन्हे को। ग़रीब कम अकुल सादो लॻे थो बेवकूफ़ हर, ग़रीब कम अकुल सादो लॻे थो बेवकूफ़ हर। इज़त लाइ पैसो थो घुरिजे जो इज़तदार कोन्हे को। अंदर में हर को पियो घुटिजे न ओरे सूर को कंहिंसां, अंदर में हर को पियो घुटिजे न ओरे सूर को कंहिंसां। ॿुधी जो दर्द खे सम्झे रहियो ग़मख़ार कोन्हे को। शर्म वियो बेहयाई आ वतो अहिड़ो त ज़ोर जो, शर्म वियो बेहयाई आ वतो अहिड़ो त ज़ोर जो। वयो थी आम हर फितनो बचल को ॿार कोन्हे को। लिखूं ख़ामोश सच था जे कंदे भवज़ोर ज़ालिम खां, लिखूं ख़ामोश सच था जे कंदे भवज़ोर ज़ालिम खां। बचल शाइर लिखण सच जो मथनि ॼण बार कोन्हे को। रहिया रिश्ता सुञाणपला, बाक़ी कमुकार कोन्हे को। मरी तासीर मोहबत जी वई सो प्यार कोन्हे को।